ಉತ್ತರ ಪ್ರದೇಶದ ಹತ್ರಾಸ್ನಲ್ಲಿ ನಡೆದ ಅಮಾನವೀಯ ಘಟನೆಯನ್ನು ಖಂಡಿಸಿ ಭಾರತೀಯ ಯುವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸತ್ಯಾಗ್ರಹ ನಡೆಸಿದೆ. ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿ ವೇಷಧಾರಿಗಳಾಗಿ ಮೊಂಬತ್ತಿ ಬಳಗಿಸಿ ಜಂತರ್ ಮಂತರ್ವರೆಗೆ ಮೆರವಣಿಗೆಯನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿತ್ತು. ಭಾರತೀಯ ಯೂತ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ಬಿವಿ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಅವರು ಈ ಸತ್ಯಾಗ್ರಹದ ನೇತೃತ್ವವನ್ನು ವಹಿಸಿಕೊಂಡಿದ್ದರು. ದೆಹಲಿಯ ಇಂಡಿಯಾ ಗೇಟ್ನಲ್ಲಿ ಸೆಕ್ಷನ್ 144 ಜಾರಿಗೊಳಿಸಿದ್ದರಿಂದ ಜಂತರ್ ಮಂತರ್ನಲ್ಲಿ ಸತ್ಯಾಗ್ರಹವನ್ನು ನಡೆಸಲಾಯಿತು. ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿ आज उनका जयंती पर पूरा दुनिया में आज उनका जयंती को मना रहे हैं. आज युवा कांग्रेस उनको विचारधारा लेके हम लोग जाते हैं. भारतीय युवा कांग्रेस हमेशा इस देश में महात्मा गांधी जी का विचारधारा लेके जा रहे हैं. बट अभी जो वर्तमान में जो चल रहा है इस डेमोक्रेसी को ख़त्म करने में लगे हैं. ये महात्मा गांधी जी का देश है. महात्मा गांधी जी का देश बन के ही रहेगा. कभी गोड से देश बनने नहीं देंगे. जो अतरास बेटी के साथ जो इंसिडेंट हुआ है उसके साथ जो इनजस्टिस हुआ है उनके परिवार के साथ किस तरीके से इन लोगों ने जो व्यवहार किया है उस सारी को कांग्रेस पार्टी ने आदरणीय नेता राहुल गांधी के नेतृत्व में ಹೆಚ್ಚಿನ ವಿಡಿಯೋಗಳಿಗೆ ಪ್ರತಿಧ್ವನಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ.